जी दोस्तों अस्सलाम वालेकुम। मां तव्हांजो पंहिंजो पप्पू परदेसी संगत ख़ुशि जो आबाद हुजो। मौला तव्हांखे सलामत रखे। हिन वक़्तु मां जेको आहे सो मदीने पाक में मौजूदु आहियां ऐं जेको आहे सो हाणे असांजी गाॾी अचे थी ऐं थोरी देरि जे अंदरि असां निकिरूं था। काॾे था वञूं अचो त तव्हांखे ॾेखारियूं था त मस्जिद कूबा था वञूं। उते छा आहे, उहा ज़ियारत छा हूंदी आहे, कीअं हूंदो आहे, उहो तव्हांखे ॾेखारींदा। ठीकु आहे, तेसिताईं पंहिंजो ख्यालु रखिजो, असां सां गॾु रहिजो। पासपोर्ट बनने के पैसे भी नहीं होते, उनकी हाज़िरी कबूल हो जाती है। आज सब मदीना वही आते हैं जिन्हें अल्लाह और अल्लाह के रसूल बुलाते हैं। जी दोस्तों हिन वक़्तु कारवान बिश्ते ज़ेरा सां असां गॾु आहियूं। माना इहो कारवान बिश्ते ज़ेरा हिकिड़ो ग्रुप आहे जेको माना मुख़्तलिफ़ जेको आहे सो जॻहियुनि ते वठी वेंदो आहे, कॾहिं ईरान इराक त कॾहिं जेको आहे सऊदी अरब। संगत हिन वक़्तु असां जेको आहे मस्जिद कुबा जे जेको आहे बिल्कुलु साम्हूं बीठा आहियूं ऐं साम्हूं मस्जिद कुबा आहे। हे असांजो पिरी प्यारो दोस्त आहे, परे अलाए छो थो थिए, शर्म थो अचे त अलाए छा। दोस्तो हिन वक़्तु असां हिन मस्जिद कुबा ते पहुता आहियूं ऐं जेको आहे सो असां मदीने पाक खां निकितासीं। सफ़र कटींदे कटींदे जेको आहे सो हिन वक़्तु हिते पहुता आहियूं ऐं हिन जी जेको आहे सो मस्जिद कुबा जी जेका हिस्ट्री आहे, तारीख़ आहे, उहा इहा आहे त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जो फरमान मुबारक आहे त जेको शख़्स हिते अची ॿ रकात नफ़िल पढ़ंदो त इंशा अल्लाह ताला उनखे जेको आहे सो हिकु उमिरे जो सवाबु मिलंदो। त पोइ दोस्तो असां बि जेको आया आहियूं ऐं इंशा अल्लाह ताला हिते नफ़िल अदा कंदासीं ऐं उन खां पोइ वरी अॻिते काॾे हलंदासीं इहो तव्हांखे ॾेखारींदासीं इंशा अल्लाह। असां सां गॾु रहिजो। ऐं असां सां पिरी प्यारो दोस्त फ़िदा भाई बि असां सां गॾु आहे ऐं जेको आहे इंशा अल्लाह ताला जेको आहे सो हाणे असां हितां थी करे वरी काॾे था वञूं उहो तव्हांखे ॾेखारियूं था। तेसिताईं असां सां गॾु रहजो। थैंक यू। इहा आहे मस्जिद कूबा जो वज़ू खानो जिते असांजा दोस्त जेको आहे सो ॿ रकात नफ़िल पढ़ण लाइ वज़ू करे रहिया आहिनि ऐं असां तव्हांखे ॾेखारे रहिया आहियूं त जेको आहे सो हिन वक़्तु असां मस्जिद कूबा में पहुची चुका आहियूं। जी दोस्तो ही तव्हां ॾिसी रहिया आहियो त जेको आहे सो पब्लिक जेको आहे सो बीठी आहे, गाॾियुनि मां लथी आहे ऐं जेको आहे सो मस्जिद जी तरफ़ रवाना आहिनि। ऐं ॾिसो त जेको आहे ॿ रकात नफ़िल किथे था पढ़नि ऐं जेको आहे सो असां बि हलूं था ॿ रकात नफ़िल पढ़ण जे लाइ। पब्लिक जेको आहे सो बीठी आहे। ॿ रकात नफ़िल पढ़ंदासीं त इंशा अल्लाह हिकु उमिरि जो सवाब बि मिलंदो। हे साईं माण्हू बीठा आहिनि, हेॾे ॾिसो माशा अल्लाह। हे मस्जिद कूबा जे अंदरि असां पहुची चुका आहियूं ऐं जेको आहे सो माशा अल्लाह जेको आहे सो माशा अल्लाह सुबहान अल्लाह सुबहान अल्लाह। सभु तारीफ़ अल्लाह पाक जूं। हे मस्जिद कूबा में ॾिसो केॾो आवाम बीठो आहे माशा अल्लाह। जी दोस्तो अल्हम्दुलिल्लाह असां बि ॿ रकात नफ़िल पढ़ियोसीं ऐं जेको आहे अल्लाह पाक जा किरोड़ एहसान थी विया। हिन वक़्तु मस्जिद में मौजूदु आहियां ऐं ॾिसो काफ़ी दोस्त वेठा आहिनि, इहे बि सभु पढ़नि था। असां बि जेको आहे सो ॿ रकात नफ़िल पढ़ियोसीं ऐं हाणे हलूं था पंहिंजी गाॾीअ जे तरफ़। वरी काॾे बि हलंदासीं इंशा अल्लाह उहो तव्हांखे मां ॿुधायां थो। जीअं त हिन वक़्तु असां मस्जिद कूबा खां जेको आहे ॿाहिरि निकिरी आया आहियूं ऐं जेको हाणे असांजो सफ़र रवाना आहे अॻिते जे लाइ। हाणे काॾे वेंदासीं, छा थींदो, इहो वरी तव्हांखे जेको आहे उते पुॼी करे अपडेट ॾींदासीं। ठीकु आहे, पंहिंजो ख़्यालु रखिजो, जिते रहो ख़ुशि रहो, आबाद रहो। वरी कठा आहियूं तो जीअं त सफ़र कटींदे कटींदे हिकिड़े जेको आहे बाग़ में अची पहुता आहियूं। हीअ तव्हां बाग़ ॾिसी रहिया आहियो माशाल्लाह। जेको आहे सो खजूं ई खजूं आहिनि ऐं जेको आहे सो बाग़ जो मालिक थो चए त जेको आहे सो मुंहिंजे तरफ़ां जेको आहे सो जेतिरियूं बि खारका खाओ, ॾोका खाओ। त पोइ दोस्तो तव्हांखे ख़बर आहे जिते खड़को उते पप्पू जो टड़को। अचो त हलूं हाणे साईं जेको आहे सो खारकनि जे कॾ। हल वारो कर उस्ताद, खारका बि मुफ़्त जूं मिलनि। जीअं त हिन वक़्तु मां मौजूदु आहियां जेको आहे खजूर जे दुकान ते ऐं हर क़िस्म जूं खजूर जेको आहे सो पयूं आहिनि तमामु सस्ते अघ में जेको आहे सो ॾेई रहियो आहे ऐं जेको आहे सो बाक़ाइदे तव्हां ॾिसो 20 रियाल की अजवा किलो। वाह वाह। और ये कौन सी है? ये सुगई। ये कितने की? 1 किलो 20 रियाल। 1 किलो 20 रियाल की। 20 रियाल और 100 की 7 और ये वाला? ये कलमी है। अच्छा, ये कितने का? ये 1 किलो 20 रियाल है, 100 की 7 किलो। माशाल्लाह साईं, ये जबरदस्त ॾिसो था ये जेको आहे। और ये कौन सी वाली है? और ये कौन सी है? अजवा। साईं हे उहे खारक आहिनि मां तव्हांखे ॿुधायां जंहिंजे लाइ जेको आहे बाक़ाइदे माना जेको आहे नात बि आहे। हुजे रमज़ान ऐं मदीने में हुजां, नबीअ जे देस ते रोज़ा वञी रखां ऐं अजवा सां उते ऐं ज़मज़म सां उते वञी रोज़ो इफ़्तार मां कयां। हुजे रमज़ान। जी दोस्तो, हे उहे खारक आहिनि अजवा जेके रमज़ान में माण्हू खाईंदा आहिनि।
त पोइ दोस्तो जेको आहे सो बसि इहो ई हवालो जेको आहे मस्जिद कूबा खां निकितासीं, रस्ते में हिकिड़ो बाग हो, बाग जे मालिक जो चवणु आहे त तमामु सस्ते अघ में जेको आहे मां अजवा खारकां हे हर खारक ॾियां थो। त पोइ दोस्तो जेको आहे बसि वरी हाणे जाॾे हलंदासीं उहो बि तव्हांखे ॿुधायां थो, ॾेखारियां थो, तेसि ताईं मूंसां गॾु रहजो। इंशाल्लाह वरी पोइ न त कंहिं ॿी वीडियो सां गॾु हूंदासीं। जिते हुजो, ख़ुशि हुजो, आबाद हुजो, मौला तव्हां सभिनी ॾिसंदड़नि खे सलामत रखे, मके मदीने जा दीदार नसीब थियनव, आबे ज़मज़म पियो इंशाल्लाह ताला, मां वांगुरु जियो जियो।